नीरज बाबू नीरज बाबू नीरज बाबू नीरज बाबू मिक्स बाय रमिता रिकॉर्डिंग स्टूडियो चक्री बाजार। रोज रोज पढ़े जाले कोचिंग हो करे जाले रोज रोज पढ़े जाले कोचिंग हो करे जाले रोज रोज पढ़े जाले कोचिंग हो करे जाले फेरा में हम लागल बानी पटावे खाती आँख मारतानी पटावेला हम आँख मारतानी रोज रोज पढ़े जाले कोचिंग हो करे जाले रोज रोज पढ़े जाले कोचिंग हो करे जाले रोज रोज पढ़े जाले कोचिंग हो करे जाले फेरा में हम लागल बानी पटावे खाती आँख मारतानी पटावेला हम आँख मारतानी। नीरज बाबू नीरज बाबू नीरज बाबू मिक्स बाय रमिता रिकॉर्डिंग स्टूडियो चक्री बाजार। गद्यानी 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 कौन अखी दबावे नी तो भागे मुस्का के भागे मुस्का के भागे मुस्का के कौन अखी दबावे नी तो भागे मुस्का के हमारा तो डर लागे ओकरा भाई बाप से सखी ओकर साथ बिया ताकेले तो फाटतिया सखी ओकर साथ बिया ताकेले तो फाटतिया सखी ओकर साथ बिया ताकेले तो फाटतिया रुकवा पे हम फिदा बानी पटावे खाती आँख मारतानी पटावेला हम आँख मारतानी। नीरज बाबू नीरज बाबू नीरज बाबू मिक्स बाय रमिता रिकॉर्डिंग स्टूडियो चक्री बाजार। गद्यानी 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 बनल घर हमारी है इंतजार बारे इंतजार बनल घर हमारी है इंतजार बारे मिले खातिर ओकरा से जिया बेकरार बारे रहिया में रोज मिले देखनी तो हम दिले रहिया में रोज मिले देखनी तो हम दिले रहिया में रोज मिले देखनी तो हम दिले घूरी हम रोज काटतानी पटावे खाती आँख मारतानी पटावेला हम आँख मारतानी। नीरज बाबू नीरज बाबू नीरज बाबू मिक्स बाय रमिता रिकॉर्डिंग स्टूडियो चक्री बाजार। गद्यानी गद्यानी